दादा लक्ष्मी चंद जी की कलम से लिखा हुआ ये भजन। और बताया कि इंसान, बड़े बुजुर्ग बताते हैं कि 84 लाख योनियों के बाद ये मनुष्य का जन्म मिलता है। ये मनुष्य का जन्म मिल तो जाता है, लेकिन कहते हैं कि इंसान जैसे कर्म करता है, उसको फल भी वैसा ही मिलता है। ये तकदीर, ये सब तकदीर का खेल है। इंसान की तकदीर अच्छी है तो वाह वाह है, अगर तकदीर अच्छी नहीं तो इंसान फिर सब कुछ होकर भी ना कुछ हो रह जाता है। क्या लिखा, सुनिए। हे रे सब सौदे तकदीर के, हे रे सब सौदे तकदीर के, माहे फकीर यारी, माहे फकीर यारी। सब सौदे तकदीर के, सब सौदे तकदीर के, माहे फकीर यारी, माहे फकीर यारी। कहा कि सब सौदे तकदीर के, माहे फकीरी आली। अब पहली कली में सुनना, दादा ने क्या लिखा। हे रे कित ठंडा कित गरम चढ़े, कोई सत मंजिला कोई रहे तले। कित ठंडा कित गरम चढ़े, कोई सत मंजिला कोई रहे तले। कित ठंडा कित गरम चढ़े, कोई सत मंजिला कोई रहे तले। कित ठंडा कित गरम चढ़े, कोई सत मंजिला कोई रहे तले। कोई इत्तर मळे सै किसी ने, ओ इत्तर मळे सै किसी ने, काया में राख रमाली। ओ माए फकीर हो, सब सौदे तकदीर के, सब सौदे तकदीर के। माए फकीर आली, माए फकीर आली। क्या करो उस्ताद? और इस रागनी पे खुश होकर हमारे अंकल जी ने आशीर्वाद दिया, 100 रुपए का पुरस्कार दिया, नाम नहीं बताया अंकल जी का, बहुत बहुत धन्यवाद। टेकराम, आदरणीय टेकराम मलिक जी 100 रुपए का पुरस्कार देते हैं, बहुत बहुत धन्यवाद। आदरणीय हमारे बबला गहलावत जी सोनीपत से चल के हमारे बीच में आए हैं, अंकल जी आशीर्वाद देते हैं, 500 रुपए का पुरस्कार देते हैं, बहुत बहुत धन्यवाद। आदरणीय हरेंद्र मलिक जी, वो भी 100 रुपए का पुरस्कार देते हैं, बहुत बहुत धन्यवाद करती हूँ। अच्छा, ये बताइए, रागनी समझ में आ रही है आपके? फिर तालियां बजा दीजिए। कहते हैं, कलाकार को और नेता को श्रोताओं की ताली ऐसे लगती है जैसे जापे वाली औरत को घी और गूंद लगता है। अब तुम चुप से बैठे रहोगे तो फिर हमें भी पता नहीं लगेगा कि भाई अच्छी लग रही है या नहीं लग रही है। रागनी कोई भी अच्छी लगे, कोई भी लाइन अच्छी लगे, तो तालियां बजाते रहा करो, कलाकार का जोश बढ़ता रहेगा। अब दूसरी कली में लिखना, क्या लिखा? कोई इस दुनिया में कर जा सै, कोई जोड़ जोड़ धन धर जा सै। इस दुनिया में कर जा सै, कोई जोड़ जोड़ धन धर जा सै। कोई इस दुनिया में कर जा सै, कोई जोड़ जोड़ धन धर जा सै। किसे ने कई कई तिरिया ब्याह ली। ब्याह ली। ये सब सौदे तकदीर के, माहे फकीरी आली। जी। एक बार वो हाथ खड़े करियो जो रंडवे हैं। है कोई रंडवा? वैसे तो गौ माता सब पे आशीर्वाद बना के राखे भाई, कोई रंडवा ना रहे। और अगर कोई रंडवा रह भी रहा हो तो गौ माता अपना आशीर्वाद बनाना, अब की बार उसका भी कलेश काट देना। बिल्कुल। कोई भी रंडवा नहीं है यहाँ पे। चलो, भगवान अपना आशीर्वाद बना के रखे। हाँ। हाँ, आप रंडवे हो, अभी तो आपकी उम्र पड़ी है, हो जाएगी शादी। हाँ। अभी तो आप जवान हुए हो। हाँ, कहा कि कोई जन्म कवारा मर जा, कोई तो बेचारा जन्म तक कवारा रह जाता है, और किसी ने कई कई तिरिया ब्याह ली। किसी किसी की किस्मत इतनी बढ़िया कि एक नहीं, दो नहीं, कई कई बीरबानी हो जा, कई कई ब्याह हो जा। कोई कोई बेचारा बहू के दर्शन करने के लिए तरस जाता है, तो ये भी तकदीर है। तीसरी कली में क्या लिखा?